ನಮಸ್ತೆ ಕುಬೇರನ ಈ ನೂರ ಎಂಟು ಹೆಸರುಗಳನ್ನು ಪಠಿಸಿದರೆ ಅದೃಷ್ಟವೇ ಮನೆ ಮಾಡುತ್ತೆ ಕುಬೇರ ದೇವನು ಸಂಪತ್ತಿನ ಸಂರಕ್ಷನಾಗಿದ್ದಾನೆ ಈತನ ನೂರ ಎಂಟು ಹೆಸರುಗಳನ್ನು ಪಠಿಸುವುದರಿಂದ ಅಥವಾ ಆತನ ಪೂಜೆಯಿಂದ ವ್ಯಕ್ತಿಯು ತನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸಂಪತ್ತಿನ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾನೆ ಕುಬೇರನ ನೂರ ಎಂಟು ಹೆಸರುಗಳಾವುವು ಕುಬೇರನ ಈ ನೂರ ಎಂಟು ಹೆಸರುಗಳನ್ನು ಮರೆಯದೆ ಪಠಿಸಿ ಹಿಂದೂ ಧರ್ಮದಲ್ಲಿ ಭಗವಾನ್ ಕುಬೇರನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಬಹಳ ಪ್ರಯೋಜನಕಾರಿ ಎಂದು ಪರಿಗಣಿಸಲಾಗಿದೆ ಶುಕ್ರವಾರದಂದು ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಯ ಜೊತೆಗೆ ಕುಬೇರ ದೇವನನ್ನು ಪೂಜಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಕುಬೇರನನ್ನು ಪೂಜಿಸುವ ಭಕ್ತರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಎಂದಿಗೂ ಹಣದ ಕೊರತೆ ಎದುರಾಗುವುದಿಲ್ಲ ಎಂದು ಹೇಳಲಾಗುತ್ತದೆ ಅಲ್ಲದೆ ಆರ್ಥಿಕ ತೊಂದರೆಗಳನ್ನು ಎದುರಿಸುವ ಅವಶ್ಯಕತೆಯೂ ಇರುವುದಿಲ್ಲ ನಂಬಿಕೆಗಳ ಪ್ರಕಾರ ಶುಕ್ರವಾರದಂದು ಕುಬೇರ ದೇವನ ಆರಾಧನೆಯು ತುಂಬ ಫಲಪ್ರದವಾಗಿದೆ ಏಕೆಂದರೆ ಈ ದಿನವು ಅವನಿಗೆ ಪ್ರಿಯವಾದ ದಿನವಾಗಿದೆ ಇದಲ್ಲದೆ ಕುಬೇರ ದೇವನ ನೂರ ಎಂಟು ಹೆಸರುಗಳನ್ನು ಪಠಿಸುವುದನ್ನು ಸಹ ಬಹಳ ಪ್ರಯೋಜನಕಾರಿ ಎಂದು ಪರಿಗಣಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಅವುಗಳು ಈ ಕೆಳಗಿನಂತಿವೆ ಕುಬೇರ ದೇವನ ನೂರ ಎಂಟು ಹೆಸರುಗಳು ಓಂ ಕುಬೇರಾಯ ನಮಃ ಓಂ ದಂಡಾಯ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀಮತೇ ನಮಃ ಓಂ यक्षेशाय नमः ॐ गुह्यकेश्वराय नमः ॐ निदीशाय नमः ॐ शायक्ष्मीनिवासभुवये नमः ॐ महापद्मनिधीशाय नमः ॐ पूर्णाय नमः ॐ पद्म नीदीश्वराय नमः ॐ शङ्ख्यनिधिनाथाय नमः ॐ मक्रक्यनिधिप्रियाय नमः ॐ सुखसम्पतिनिशाय नमः ॐ मुकुन्दनिधिनायकाय नमः ॐ कुण्डक्यनिधिनाथाय नमः ॐ नीलनित्यादिपाय नमः ॐ महते नमः ॐ वरन्नित्याधिपाय नमः ॐ पूज्याय नमः ॐ लक्ष्मीसाम्राज्यदायकाय नमः ॐ इल्पितये नमः ॐ कोशाधीशाय नमः ॐ कुलोचिताय नमः ॐ अश्वरूढाय नमः ॐ विश्ववन्दनाय नमः ॐ विशेषणाय नमः ॐ विशारदाय नमः ॐ नलकुमारनाथाय नमः ॐ मणिग्रीवपित्रे नमः ॐ गूढमन्त्राय नमः ॐ वैश्रवणाय नमः ॐ चित्रलेखमनःप्रियाय नमः ॐ एकापिनाकाय नमः ॐ अल्काधीशाय नमः ॐ पौलास्त्यय नमः ॐ नर्वाहनाय नमः ॐ कैलशैलनिलायाय नमः ॐ राज्याद्याय नमः ॐ रावणाग्रजाय नमः ॐ चित्रचैत्ररताय नमः ॐ उद्यानविहाराय नमः ॐ ृकुतूहालाय नमः ॐ महोत्साय नमः ॐ महाप्रज्ञाय नमः ॐ सदापुष्पकवाहनाय नमः ॐ सार्वत्रिकाय नमः ॐ अङ्गनाथाय नमः ॐ सोमे नमः ॐ सौम्यादिकेश्वराय नमः ॐ पुण्यात्मने नमः ॐ पुरुहूतश्रिये नमः ॐ सर्वपुण्यजनेश्वराय नमः ॐ नित्यकीर्तये नमः ॐ निधिवेत्रे नमः ॐ लङ्काप्रथनानायकाय नमः ॐ यक्षिणिवृथाय नमः ॐ यक्षाय नमः ॐ परमशान्तात्मने नमः ॐ यक्षराजे नमः ॐ यक्षिणी हृदयाय नमः ॐ किन्नरेश्वराय नमः ॐ किंपुरुषनाथाय नमः ॐ नाथाय नमः ॐ कटकयुधाय नमः ॐ वशिने नमः ॐ

ॐ अष्टलक्ष्यश्रितलाय नमः ॐ मानुषधर्मेण्यै नमः ॐ सकृताय नमः ॐ कोशलक्ष्मीसमश्रिताय नमः ॐ धनलक्ष्मीनित्यवासाय नमः

य नमः ॐ नित्यानन्दाय नमः ॐ सुखाश्रयाय नमः ॐ नित्यतृप्ताय नमः ॐ निय नमः ॐ नाशयाय नमः ॐ निरुपद्रवाय नमः ॐ नित्यकामाय नमः ॐ निराकाकाय नमः ॐ कवस्तु वये नमः ॐ शान्ताय नमः ॐ सर्वगुणोपेथाय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ सर्वात्मताय नमः ॐ करुणापत्राय नमः ॐ सदानन्दकृपालाय नमः ॐ गंधर्वकुलसंसेव्याय नमः ॐ सौगंधिकुसुमप्रियाय नमः ॐ स्वर्णनगरिवासाय नमः ॐ निधिपीटा नमः ॐ महामेरुस्थार्यै नमः ॐ महाशिगं संस्तुताय नमः ॐ तुष्ठाय नमः ॐ शूर्पणाख्यैष्ठाय नमः ॐ शिवपूजारताय नमः ॐ अनगाय नमः ಸಂಪತ್ತಿನ ಸಂರಕ್ಷಕನಾದ ಕುಬೇರ ದೇವನ ಈ ಮೇಲಿನ ನೂರ ಎಂಟು ಹೆಸರುಗಳನ್ನು ಪಠಿಸುವುದರಿಂದ ವ್ಯಕ್ತಿಯ ಹಣಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ ಸಮಸ್ಯೆಗಳು ದೂರಾಗುತ್ತದೆ ಕುಬೇರ ದೇವನ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ವ್ಯಕ್ತಿಯು ಸಂಪತ್ತಿನ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾನೆ ಹಿತರೆ ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟವಾದಲ್ಲಿ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಅಂಡ್ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮುಂದಿನ ವಿಡಿಯೋಸ್ಗಳಿಗಾಗಿ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಧನ್ಯವಾದಗಳು